ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। 15 ले 18 साल के लइका मन ल लगइया टीका बर पंजीकरण 1 जनवरी ले शुरू। कोविन ऐप म करा सकही अपन पंजीयन। प्रदेश म होवइया त्रिस्तरीय पंचायत प्रतिनिधि मन के आम अउ उपचुनई बर काली ले नामांकन भरे के काम शुरू। अउ भोपाल म होए आठवां अंतर्राष्ट्रीय हर्बल मेला म छत्तीसगढ़ हर्बल्स के स्टॉल ल मिलिस पहली जगह। अब समाचार विस्तार ले। कोविड टीकाकरण बर 15 से 18 साल के लइका मन ह 1 जनवरी ले कोविन ऐप म अपन पंजीकरण करा सकही। कोविन प्लेटफॉर्म के प्रमुख डॉक्टर आर.एस. शर्मा ह किहिन कि छात्र मन के पंजीकरण बर अलग ले पहिचान पत्र के व्यवस्था करे गे हे। डॉक्टर शर्मा ह किहिन कि पंजीकरण बेरा ए पूछे जाही कि ओमन ला आने कोई बीमारी तो नइ हे, अउ यदि हे, त टीकाकरण केंद्र के पंजीकृत डॉक्टर डहार ले जारी प्रमाण पत्र देखाए के बादेच ओमन ला टीका लगाए जाही। प्रदेश म कोरोना टीकाकरण बर पात्र 60 प्रतिशत आबादी ला दुनों टीका लगाए जा चुके हे। कोरोना वैक्सीन के पहला अउ दूसरा खुराक मिला के प्रदेश म अब तक 3 करोड़ 5 लाख 43 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। एती गरियाबंद जिला के देवभोग विकासखंड म टीकाकरण ले छूटे करीबन 16 हजार लोगन मन बर आज ले विशेष टीकाकरण महाअभियान शुरू करे गे हे। ए अभियान के तहत 95 गांव मन म टीकाकरण करे जाही। केंद्रीय गृह मंत्रालय ह कोविड के अभी के स्थिति ल देखत राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के मुख्य सचिव मन ल चिट्ठी लिख के स्थानीय अउ जिला स्तर म डाटा विश्लेषण, ठोस निर्णय, सख्त अउ तुरते कार्रवाई ऊपर जोर दे हे। केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला ह राज्य सरकार मन ले आग्रह करे हे कि ओमन कोविड अनुकूल व्यवहार के नियम ल सख्ती ले लागू करें। प्रदेश म होवइया त्रिस्तरीय पंचायत प्रतिनिधि मन के आम अउ उपचुनई के तहत काली 28 दिसंबर ले नामांकन भरे के काम शुरू हो जाही। नामांकन पत्र ल जांच के काम 4 जनवरी के करे जाही। 6 जनवरी तक नाम वापिस ले जा सकथे। जरूरी होए म 20 जनवरी के मतदान कराए जाही। पंच, सरपंच अउ जनपद सदस्य पद के मन के चुनाव परिणाम के घोषणा 22 जनवरी के होही। त उहें, जिला पंचायत सदस्य के चुनाव परिणाम 24 जनवरी के घोषित करे जाही। त्रिस्तरीय पंचायत चुनाव गैर दलीय आधार म होही। छत्तीसगढ़ अउ तेलंगाना के सीमा ले लगे सुकमा जिला के किस्टाराम इलाका के दोरागुड़ा म आज बिहनिया सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होई मुठभेड़ म चार महिला के संग छह झिन माओवादी मारे गिस। जम्मो माओवादी मन के शव ल बरामद कर ले गे हे। जानबा के मुताबिक, तेलंगाना अउ छत्तीसगढ़ पुलिस डहार ले पाछू दिन ले माओवादी मन के खिलाफ संयुक्त अभियान चलाए जात हे। अभियान के तहत तेलंगाना ग्रेहाउंड बल, सीआरपीएफ अउ सुकमा पुलिस के कार्रवाई म छह झिन माओवादी मारे गिस। मौका ले दू ठिन 303, तीन ठिन 12 बोर के बंदूक, चार ठिन रॉकेट लॉन्चर अउ तीन ठिन भरमार बंदूक बरामद करे गे हे। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म आयोजित करे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, कोन से स्वतंत्रता सेनानी ल गोवा म राष्ट्रवाद के जनक के रूप म जाने जाथे, जउन मन पुर्तगाली शासन ले गोवा ल मुक्त कराए बर पहिली स्वतंत्रता आंदोलन के अगुवई करे रिहीन? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल amritmahotsav@prasarbharati.gov.in म भेज सकथें। ए प्रतियोगिता बर एक भाग्यशाली प्रतियोगिता ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। विजेता ला ई-प्रमाण पत्र घलो दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह परीक्षा पे चर्चा संवाद अवइया साल के शुरू म करही। प्रधानमंत्री हर साल परीक्षा ले पहिली छात्र मन ले एखर ऊपर गोठबात करथे। परीक्षा पे चर्चा बर पंजीकरण mygov.in म काली ले शुरू होही, जउन ह 20 जनवरी तक चलही। प्रधानमंत्री ह काली आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म परीक्षा पे चर्चा के अवइया संवाद के बारे म घोषणा करे रिहीन। राष्ट्रीय निःशुल्क डायलिसिस कार्यक्रम के तहत राज्य के आठ अस्पताल मन म जीवन धारा नाव ले निःशुल्क डायलिसिस के सुविधा दे जात हे। किडनी मरीज मन ल अब कहूं दूसर जगह जाना नइ पड़े, त उहें राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन डहार ले प्रदेश के 10 अउ जिला चिकित्सालय मन म डायलिसिस सुविधा के विस्तार करे जाही। प्रदेश के पांच जिला दुरूग, कांकेर, कोरबा, बिलासपुर अउ महासमुंद म पाछू साल ले निःशुल्क डायलिसिस के सुविधा दे जात हे। एसो जून महीना ले जशपुर अउ सरगुजा जिला म घलो ए सुविधा शुरू करे गे हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के नागपुर रेल मंडल के तिरोड़ा स्टेशन म राजनांदगांव कलमना सरलेर लाइन के ऑटो सिग्नल के काम चले के सेती ए रद्दा ले होके जवइया कोनो-कोनो गाड़ी ह 2 ले 4 जनवरी तक प्रभावित रही, जेमा दुरूग गोंदिया मेमू स्पेशल, इतवारी गोंदिया मेमू स्पेशल के संग शालीमार अउ पोरबंदर के बीच चलइया पार्सल स्पेशल ट्रेन ह घलो रद्द रही। उहें, रेल यात्री मन के सुविधा ल ध्यान में राखत दुरूग ले हटिया के बीच चलइया द्विसाप्ताहिक सुपरफास्ट पूजा स्पेशल रेलगाड़ी के चलई ल 25 फेरा बर बढ़ाए गे हे। आठवां अंतर्राष्ट्रीय हर्बल मेला म छत्तीसगढ़ हर्बल्स के स्टॉल ल पहिली स्थान मिले हे। काली ए मेला के समापन होइस। भोपाल म राखे गे ए मेला में छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज संघ डहार ले छत्तीसगढ़ हर्बल्स के स्टॉल विशेष आकर्षण के केंद्र रिहिस। ए स्टॉल म छत्तीसगढ़ हर्बल्स के 120 ले जादा उत्पाद मन के प्रदर्शन करे गिस। मेला म राखे गे क्रेता विक्रेता सम्मेलन म राज्य के कच्चा लघु वनोपज के थोक विक्रय बर करीबन 1 करोड़ रुपया के अनुबंध गे रिहिस हे। एमा हर्रा कचारिया, बहेड़ा कचारिया, साबुत हर्रा, साबुत बहेड़ा अउ कामलेग जइसन वनोपज शामिल हे। आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास डहार ले चलाए जात एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय मन के 3 दिन के राज्य स्तरीय क्रीड़ा, बौद्धिक अउ सांस्कृतिक प्रतियोगिता आज ले रायपुर म शुरू होइस। संसदीय सचिव विकास उपाध्याय ह कोटा स्थित स्वामी आत्मानंद स्टेडियम म ए प्रतियोगिता के उद्घाटन करिन। एमा एथलेटिक्स, गोला फेंक, बैडमिंटन, फुटबॉल, हैंडबॉल, कबड्डी, खो-खो, ताइक्वांडो, वॉलीबॉल, तीरंदाजी, बास्केटबॉल, बॉक्सिंग, तैराकी जइसन कतकोन स्पर्धा होही। अइसने बौद्धिक अउ सांस्कृतिक विकास बर भाषण, निबंध, वाद-विवाद, प्रश्नमंच, पोस्टर अउ चित्रकला प्रतियोगिता राखे जाही। जम्मो प्रतियोगिता 14 ले 19 साल के आयु वर्ग म बालक अउ बालिका बर राखे गे हे। त ओती 16वीं राज्य स्तरीय ताइक्वांडो प्रतियोगिता आज ले बिलासपुर जिला के सरकंडा म शुरू होगे। 29 दिसंबर तक चलइया ए प्रतियोगिता म राज्य के 22 जिला के खिलाड़ी मन भाग लेवत हे। अइसने 2 दिन के 12वां राज्य स्तरीय नेटबॉल प्रतियोगिता काली ले जांजगीर चांपा म शुरू होही। एक ठिन ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा उत्तर हरियाणा अउ ओखर तीर तखार म बने हे, त उहें एक ठिन द्रोणिका उत्तर पूर्व राजस्थान ले विदर्भ तक बने हे, जेकर असर ले काली प्रदेश के सरगुजा, बिलासपुर अउ दुरूग संभाग के कोनो-कोनो जगह म हल्का ले मध्यम बरसा हो सकथे। त उहें कबीरधाम, बेमेतरा, बिलासपुर, मुंगेली, कोरिया, सूरजपुर, सरगुजा अउ एखर ले लगे जिला मन म एक दू जगह म करा गिरे के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। 15 ले 18 साल के लइका मन ल लगइया टीका बर पंजीकरण 1 जनवरी ले शुरू, कोविन ऐप म करा सकही अपन पंजीयन। प्रदेश म होवइया त्रिस्तरीय पंचायत प्रतिनिधि मन के आम अउ उपचुनई बर काली ले नामांकन भरे के काम शुरू। अउ भोपाल म होय आठवां अंतर्राष्ट्रीय हर्बल मेला म छत्तीसगढ़ हर्बल्स के स्टॉल ल मिलिस पहिली जगह। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।